ସେଦିନ ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ କରିଦବ ନୂଆ ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ ପିନ୍ଧିବ ନବେକର ବେଳ ହବ ପରା ଏଇ କେବେ ହବ ଜାଣିଛୁ ନା କେବେ କେବେ ହବ ଏବେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ନାହିଁ ନବମ ଅବତାର ହଉଛନ୍ତି ବୌଦ୍ଧ ଅବତାର ଯୋଉଦିନ ଦଶମ ଅବତାର ହବ କଳ୍କି ରୂପ ହବ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ କାଟି ପୁରୀ ଛାଡି ଛତିଆ ବଡକୁ ପଳେଇବ ଯୋଉଦିନ ଛତିଆ ବଡକୁ ପଳେଇବ ସେଦିନ ଯୋଉ ମଠାରେ ଘର ଦ୍ୱାର ଗଛ ପତ୍ର ଭାଙ୍ଗି ପଳେଇ ହେଲାନି ପଳେଇବ ପଳେଇ ହବ ପଳେଇ ଚାରିଦିଗରୁ ସମୁଦ୍ର ଆସିବ ଅଧା ଭାଗିବ ମାରି ଶୂନ୍ୟ ଆକାଶରୁ ଦେହୁରୀ ପରାଉ ନକ୍ଷତ୍ର ପଡିବ ଥରି ଏହି କଥା ମାନ 1900 ହୋଇବ ଦିବ୍ୟ 45 ଶୂନ୍ୟ ବାବା ଘେନି ଆସିବେ ଶ୍ରୀହରି ଧୈର୍ଯ୍ୟ କଳକି ବେଶ ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇବ ଖୋରାଲ ବଉଳ ତରୁ ତୁଣ ଯିବ ସୁଖୀ କଳିକାଳ ସେ ଏହାହିଁ ହୋଇବ ମାଳିକା ଯା ଅଛି ଲେଖି ମାଳିକା ବଚନ କହୁଛି ଭାଇଆ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିବ ଦେନେଲ ବଉଳ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ହେବେ ଶୂନ୍ୟ କଳକି ବେଶ ଧରି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଛାଡ଼ିଯିବେ ନିରଥାମ ସତ କଥା ବାସୁକି ଦୋଷର ହେବ ଥର ହଳ ନଥିବ କାହାରି ଥୟ ଭୂମିକମ୍ପ ହେବ ବେଦିନୀ ଛରିବ ହୋଇବ କୁକୁଆ ଭୟ 7 ଦିନ ଯାଏ ଅନ୍ଧାର ହୋଇବ ସୂର୍ଯ୍ୟର ହୋଇବେ ଦେଖା ଶୃଗାର କୁକୁର ଘରେ ପଶିଯିବେ କେହି ନ କରିବେ ରକ୍ଷା ବଡ ବଡ ପେଟ ବଡ ବଡ ନୋଟ ଆଗେ ଜଳରେ ବୁଡିବେ ଗୁଡିକ ଗାୟକ ଦାମ୍ପି କହିଲେ କେହି ଥୟ ନ ଠିକ କଥା କହିଲୁ ସତ କଥା ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ଯୋଉଦିନ ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ କାଟି ପୁରୀ ଛାଡି ଛତିଆ ବଟକୁ ପଳେଇବ ସେଦିନ ପୃଥିବୀର ତମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବ କହିଲ ଆମେ ସମସ୍ତେ ତମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବ ଆମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବ ମୁଁ ଠିପି ଆଉ ଏ ମାଇ ପିଲା ଦିଟା ଠିପି ମୁଟିଏ ଯାଇକି ହଁ କହିଦବ ଦେଖ ଆଜ୍ଞା ପଚାର ଆଜ୍ଞା ରିପୋର୍ଟ ପଚାର କହିଦବ ଦେଖ ପାଟିକି କଣ ଇୟା ତ ବିଶ୍ୱାସ ମାନେ ଆଜ୍ଞା ଆମେ ସମସ୍ତେ ପୁଣି ମରିଯିବା ଇଏ ମାଇପିଲା ଦିଟା କହିଦେ ପୁଅ ଆମେ ସମସ୍ତେ ତ ମରିଯିବୁ ଆମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବୁ ତମେ 3 ଜଣ ରହିବା କଣ ଡିମ୍ପ ଦବ ଆମେ ଘର ସଂସାର କରୁ ଆଉ ମୋଡା ଦଉନି ମାଇପିଲା ବେଳେ ସମାନ ରସିକିରି ପଳେଇବେ ମୋଡା ଦେଖିଲେ ଆର ହଉ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ତାକେ 3 ଜଣ ଘର ସଂସାର କରନ୍ତୁ ଆମର କିଛି କହିଲାନି ହେଲେ ଆମେ କଣ ଭୁଲ କରିଥିଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବା ଏଠି ବାୟା କହିବ ତମେ କେମିତି ମରିଯିବ ତମେ କିଏ ହେଲେ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଉନ ପରନାରୀ ଚଢଉଛ ପରର ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର କରୁଛ ପରନାରୀ ଶୋଷଣ କରୁଛ ମା ବାପା କେତେ କଷ୍ଟରେ ଜନ୍ମ ଦେଇଛି ଖାଇବା ଦଉନ ମଦ ଖାଇକିରି ମାରୁଛୁ ସତ କଥା ମୋବାଇଲ ଟିକେ ଟିକେ ଧରି ପର ସ୍ତ୍ରୀକି ନାଇଁ ମାରୁଛୁ ଏଇଟା ଆହୁରି ସତ କଥା ସେଥିପାଇଁ ତମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବ ମୁଁ ସବୁଦିନେ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଉଛି ଏ ଯୋଉ ମାଇ ପିଲା ବହିନଥିଲା ଏଇ ମାଇ ପିଲାଟା ତାଳ ବଜଉଛି ଆଉ ସେପଟେ ତ ବନ୍ଦ ନାଇଁ ପିଲା ସେଠି ମାଇ ପିଲାଟା ସେ ମାଇ ପିଲାର ମୋ ଘଣ୍ଟ ବଜଉଛି ଭୋକ ଲାଗିଲା ଆଉ ଯିଏ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଇବ ସେ କହିବ ତୁ ଗାଉନୁ ତୁ ମୁଁ କାହିଁକି ମନେ ରହିବି ଆଉ ତେତେ ମୁଁ ଭିତରେ ମାରିବି ଆମ ଭିତରେ ତେତେ ମୁଁ ମାରିବି ତମ 3 ଜଣ ମଝିରେ ମୁଁ ରହିକିରେ ତମ କଣ ଏ ବାଜଲା କଣ ହେଲା কি আলবম বাইরে আউটি তো বাইরে তো আলবম এ কোড়া গীত আউটি হ্যাঁ কামো এটুটা পয়সা দাও না পাঁচল কোন দিছে পো এতে তুরা কইতু এই শুনু যাইছিলি আজ্ঞা বাদেলকু সেটিয়া হকি দিলি সেটাগা আউ খাইলি পড়ে জি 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 তুয়ারে পনুরিয়া নাই অলন নাই অটকলি হইয়া নথ গৌড়া গীত বেবি এ গৌড়া আজকাল কেউ খাওছু মাউছ এ গৌড়া আজকাল কেউ পিউছু গোড়ছ মু গান্ধী মরা নেতি ঢাগিরি ধরা ভাল কিন্তু খারাপ করবি আর ধরা দাসি ধুলে তুলে দিবি এ আরে বাহ এ আরে ধরা মতে উঠে কি ধরা ওঠানো করে মাতুরে মান্দ হইলা মান্দ হইলা মান্দ মান্দ পপা মো গন্টি থেকে গেলে সা উঠুনা বাড়ি আমাদের বাপা হেলে বলতে গান্ডি মারা নীতি ধরতি বলি আর পার্টি ভালো কিন্তু আর গান্ডি মারা নীতি ভালো কিন্তু কি আপু বাকি নীতি কো গান্ডি কি মাইলু গুলাগা দুর্যোধন মতিরে পপতার বাপা কইলো তেনি উপরে বইছে বাপা গোপতার গান্ডি কি মাইলু গুরু দুর্যোধন দানু ভগবান হি মইছে দুর্যোধন দানু ভগবান হি মইছে এইটা মাতুর চোট ডাইয়া দাঁড়ি মইছে আজ্ঞা এ নরসন পাতর উপর নাই বাবল তেল দি পুটা বেলে সেটা তো দুধু গলারে তা মা গেন ধাড়ি নেই গান্ধারি অন্ধ পুতুলে
खोली देखिदेला जोटी देखिला सब पत्र हो गेला ता मां को दान दवन देखिनिली एटी कदली पत्र भाई देछि एटा पत्र होई नथिला कुस्तो कहला भीम गांधी रे मुद्रो चित्तु गांधी की मारे आकरे भीम गांधी गांधी माइलु दुर्योधन दान होगे नहीं मचे अब हांडी घोड़ी कोन बेलर सन को महाभारत युद्ध हांडी घोड़ा है 18 दिन महाभारत युद्ध देखिबी आ भर्तिया पकी के औसत तमरे घंट घोड़ा है आ कन्या करी मूर्ख पिला कन्या कार पड़ला रे द्रौपदी रो कन्या कोड़ा है नी रे बछर हरण सेति पे महाभारत युद्ध होला परे ई कथा का कहू जाय आ डांग मारी डांग का कोन रहु रे महाभारत रे भीष्म डांगुडा छोडुडा माइलो हमतिरे बेले भीष्म पानी दिगी जाउथुला गोलारु ता हापुडी उडे सापुडी पडिगला ए भीष्म जो गोला एमिति तिरमुनरे ठिगी देला ए सापुडा गोला गोटे सपत पडिया कोंटा रे नागी की छत पत होई मडिगला ए मडिबा आगुरो बिस्सा पडला रे भीष्म मु तोर किछि क्षति करने तुमरे कोंटा रे गेंजी गिरी माची ततेले कोंटा रे गेंजी लागे तुम सेति बे सडुडा गेंजी मचिरेबु आज्ञा बाय भीष्म मारिया पिले के मित्र किदु पुराण शास्त्र के दाई एटा के बापा बायरस ना पुराण शास्त्र के दाई एटा पप्पा बायरे बुझुछि मामा छेनी के बुझे दाइछु ना जो कोना करे डांग मारे हंडी ओडी हां ए तो कहलु महाभारत बोले आज्ञा ना बोले समझ बिल ना बाय बोले ठीक कथा पुराण कथा कहछि आ तो मामा छेनी कोन बुझिबे एंटिली पिठाटा तो नै कहला एंटिली पिठा नै एंटिली पिठा एडी गीता हां एंटिली पिठा आके मामा ने एंटिली पिठा कहछि के मामा ने एंटिली पिठा अच्छा हम बुझि गइलु रे कोनना को काढिबे एंटिली पिठाटा हिति न नै मिली खडिका डांगुडा को मारिबे आउ तरे हांटाउ घोड़ी कोना करे डांग मारे हांटी घोड़ी ठीक कथा आ कहछु बाडा मानिया पडियो तते गोटे कथाडी कई खराब बाबा काय बाबा इनि फल विषय लगे दिले क नथेरी ब प्रथम माडरे सोई देली द्वितीय माडरे मुचुला देली तृतीय माडरे पानी काली ए खेल ए महाभारत के पानी काची है क्या महाभारत रे बापा महाभारत के पानी काची अर्जुन पानी काची महाभारत रे काकीमिति को गोटे सोरो काले गोटे माड माइला भीष्म को सोरो सत्या करता प्रथम माडरे सोई देला मुंडो को मुचुला देई नथिला दुर्योधन वाला मुचुला आनिया अर्जुन आउ थरे गोटे सोरो काले गोटे माड माइला मुंडो को मुचुला करी दे धीरे धीरे मुंटा इदे मु फोटो देखि दी भीष्म जेतलो सोसौति बेली कइला पाताल को जल तरंग सोरे माइला पानी काढी करी ता पात्रे देथिला मा होई गला पो पत्रे गंगा भीष्म पत्रे होचिला रे भाई मुंडा को मानिया पड़ियो म मुंडो को तो हुचुलु वाला मागु जति तो मुंडो को होटल वाला बना मागु हां बोले को छक्कड़ा करियो को मसला दा भरी जी तो मुंडे लागिले मोती सरकार प्रधानमंत्री राति भितर टंका कागज करदेला नोटबंदी इंदिरा गांधी तो गांधी मुंडा काढ़ी ममता नगई बेली मते मागी थी की मुंडा नोट रे गांधी मुंडा रे गांधी मुंडा गांधी मुंडा से गांधी मुंडा काढ़ी ममता नगई बेली मते मागी थिला देलनो मो माइक को मकेला तो मागी न तो एकला न तो कजो न हबे ताकू के जनु तो लागिला मन अरे बापा ए तो को जगह देखिला हेला मो पुडी रहउची रे हां से भिक मागुतिलु भिक मगा पिलाडा ए तू मते देई नथिलु केंडर को पैसा देई नथिलु हां पाचरा गेट्टी दे ये पैसा तो ता खाइबी एडी सिंधी भद्राणी बोललो ठेगिटुडा कहले पैसा देबु भल्ल भद्रा बोले मु कोन पैसा देबी हां हमर बापा ही माने पैसा देबे मां मौसे ने पैसा देबे समस्त पैसा देबे उतरे पौती बरमपुर घटने लोना नहीं सेटा कोचे नोना दक्ष यात्रा होची हां सेठी मते कहले भैया की तो का पैसा दो बोली कहले मु की तो कहले मते के पैसा देलनी के न दलु से गारे 200 बात हो भैया खिला दोनों ही हां जो दाचरा दिव दे भिक मागी नती उतलु को पानी आन देती सेउडा ए थरा बोलु गुरु ए तू गुडी पैसा नहीं नहीं तू बात तू ना तो कोच न खदा तू नहीं देबेगा दपा क्या बाड़ा फल भद्रा बोले समते टंका टिटा लेखे दान करिवे मां माउसी माने आपन मते बाड़ा को टंका टिटा लेखे दान करिवे दीना बांधो